अब पुरानका के कितना इज्जत बा। आधा मिनट सुन ली। पहले मकान बने पहले हमने कहीं जाइले सनु तो लड़का लोग लगे ब्याह जी एगो नौका गाई ना भोजपुरी गाँव तो सब भोजपुरी है लेकिन लोग लगे भोजपुरी गाओ का हम कोनो अंग्रेजी गाओ तनी भोजपुरी है न हो। भोजपुरी का हो रेशम के नूरी सुहागिन के चूड़ी रेशम के नूरी सुहागिन के चूड़ी वैसे शोभेला हमार भाषा भोजपुरी। रेशम के नूरी सुहागिन के चूड़ी वैसे शोभेला हमार भाषा भोजपुरी। न्याय गति लीन ह सहज प्रवीण ह भाई हो देखे में देहिया मलिन ह। भैया हो देखे में देहिया मलिन ह साच पूछी तो हिंदी के मझली बहिन ह। आ एकरा के बोले वाला होले सदाचारी सुनबा तो कहबा कि बा भोजपुरिया की बा भोजपुरी। पूरा वर्ल्ड में भोजपुरी एगो भाषा बा कि डबल बोलल जाला। पूरी उड़ी सब्जी उब्जी दाल चोखा उखा इहे गो भोजपुरी भाषा बा कि डबल बोलल जाला। हमारे गुरुजी कहते हैं तूफान जी कि जे अंग्रेजी के डिक्शनरी चाट गई होखे आ ओकर भोजपुरी के कहो ओकर माने पूछल जाओ तो दिमाग काम ना करी। करिया कुछ के अंग्रेजी उजर धप धप लाल टेस हालत खराब हो जाए। तो देखिए नौका के कितना इज्जत बा अब पुरानका के कितना इज्जत बा। पहले मकान बने पंडित जी तो मकान के मेन दरवाजा पर बूढ़ा लोग का लिखे आइए आपका स्वागत है। आइए आपका स्वागत है ये पुरानका हो। आइए घरी नौका लोग का लिखा था मकान के मेन गेट पर नौका लोग सावधान अंदर कुत्ते हैं सावधान अंदर कुत्ते हैं आदमी नहीं है भीतर कुकुर है। ये नौका हो। पहले के लोग अपना बेटा के नाम का रखे। पहले के लोग राम जी लक्ष्मण जी भरत जी शत्रुघ्न जी कन्हैया जी शिव जी सीताराम जी गणेश जी का है तब बेटा के नाम रखें तो भगवान के नाम याद आ जाए। ये पुरानका हो। घड़ी नौका लो अपना बेटा के नाम का रखा था नौका लो रिंकू टिंकू टिंकू सिंकू इस सब बिलायती कुकुर का नाम हो। हाँ बिलायती कुकुर के नाम है ये नौका हो। आओ सुनी ढेर न कहे तो ध्यान से सुन ले बाबू ना सुनिए कि ना हाला ना पहले के जमाना में फाटल कपड़ा पहिर के ही तई ना जाए। पहले के जमाना में फाटल कपड़ा पहिर के ही तई ना जाओ। एक घड़ी नौका में 8 जगह कंपनी फाड़ के देता। तू जान तक यही लेक फटल के लेके बढ़ रही बाले 8 जगह कंपनी फर ले बा 6 जगह अपने हाथ में ब्लेड मार लेते रहे। कत नौका हो तो लंगटा ही घूमो ताजा रही। एगो हजामत निकलल बा गोलंबर गोलंबर जान तली कौन कटिंग हो। लड़का अपना माई बाप के चेतावनी देते रहे माई बाबूजी जिंदे में देख लो मुंह जब तो ना देखब तारा दोनों जना के जियत है दोनों जना के हई गोल पिंडा परवा देता जावना कटिंग से जावना बात से जावना डिजाइन से कुल के खानदान के बाप के दादा के इज्जत कट जाओ वह नौका कट हो। हम कहिले वाह
तर नहीं खे